भैया हम गायक कलाकार डीपी यादव साहिल आप तमाम श्रोता सुनवैया के गोड़ छुके गोड़ लागतानी। हमारी गाना बड़े भैया कृष्णा यादव जी के माध्यम से जा रहल बा। हमार राइटर अली अंदाज व सल्लू सतेंद्र यादव जी देखी कैसे कहे के बाद देश में महामारी फैलाल खोला तू नया नवा दुखी बा मानवा। देश में महामारी फैलाल खोला तू नया नवा दुखी बा मानवा। बाबा दुखी बा मानवा कैसे होई राउर पूजनवा दुखी बा मानवा। कैसे होई राउर पूजनवा दुखी बा मानवा ए बाबा। फेरी दाना जहर बाबा भारत के ऊपर हो। भगतन पे पारल बाबे दुख के कहर हो। फेरी दाना जहर बाबा भारत के ऊपर हो। भगतन पे पारल बाबे दुख के कहर हो। महरे मजदूर नहीं मिले पानी खाना दुखी बा मानवा। महरे मजदूर नहीं मिले पानी खाना दुखी बा मानवा। बाबा दुखी बा मानवा कैसे होई राउर पूजना दुखी बा मानवा। कैसे होई राउर पूजना दुखी बा मानवा। आसो के सवनमा लागे बीती सुनसान हो। धरती पाया के शिवजी कहरा कल्याण हो। आसो के सवनमा लागे बीती सुनसान हो। धरती पाया के शिवजी कहरा कल्याण हो। बाड़े नाही घरे फसले दिल्ली में सजाना दुखी बा मानवा। बाड़े नाही घरे फसले दिल्ली में सजाना दुखी बा मानवा। बाबा दुखी बा मानवा कैसे होई राउर पूजना दुखी बा मानवा। कैसे होई राउर पूजना दुखी बा मानवा। अभिले न दावा बनल कतनो प्रयास से। कवनो जड़ी बूटी बाबा भेज दी कैलाश से। अभिले न दावा बनल कतनो प्रयास से। कवनो जड़ी बूटी बाबा भेज दी कैलाश से। कृष्णा सतेंद्र कहे दे दीना दे आना दुखी बा।
आन